घर भारतनि खे झरगुमाल बणाए सख़्तु तशद जे असांजे नौजवान छोकिरी निमानी सोलंगी खे अॻवा करे विया आहिनि चयो त बासर असां मथां ज़ुल्म कयो आहे असां अहिड़ी बि एन सी थूशा ते पिणु दाख़िलु कराई आहे पर पुलिस बासरनि सां बिटो हुअणु करे बासर जवाबदारनि ख़िलाफ़ु का बि कार्यवाई करण लाइ तयारु न आहे हिननि चयो त फौरी तौरु नियाणी बाज़ाबु करे तशद कंदड़ ख़िलाफ़ु कारवाई कई वञे न त सूरत थाणे आॾो औरतुनि ऐं समेत एतिजाज कयो वेंदो जी महिरबानी